मैथिली आ भोजपुरी के सबसे नीक चैनल एपी प्रोडक्शन दरभंगा के एखनई लाल बटन दबाकर सब्सक्राइब करू और घंटी के निशान बटन के जरूर दबाओ ताकि नव नव ऑडियो आ वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुंच सके। कोरिया के काया अन्हरा के नैन निर्धन के धन अपार देलो। हे जगत उजागर जगदीश्वर हमरा बेरिया किया देर के लो। एखन अपने सब सुन रहल छी एपी प्रोडक्शन के प्रस्तुति। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। होइयो ना सहाय दिन कर होइयो ना राना मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। गाय के गोबर सो गाय के गोबर सो अंगना निपेलो। छठी मैया है चौमुख दियरा जराय। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। केरा कसार नारियल केरा कसार नारियल दौरा सजेलो। छठी मैया है हाथी सिर कलसा बैसाय। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। कोरिया के काया देलो कोरिया के काया देलो। अन्हरा के नैना छठी मैया है
बाझिन घर ललना खेलाए। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। जल बीच ठार है मुकुंद, जल बीच ठार है मुकुंद। अर्जी करैया छठी मैया है, बरती दर्शन दियो ना कराए। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। होइयो ना सहाय दिन कर होइयो ना सहाय। राना मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। छठी मैया